मीडिया भाई एजा उपस्थित बा सब कुछ सुन ले हो गीत धनी हरे लयदार भगवान असही बनौले रखस गीत के भाव बा के गो मेहरारू के भरल बाजार में गो सोनार जी टोक देते रहे भैया औरतिया कहती अपना पति देव से कौन पति की राह चलिला तो रोकेला सोनार सैया जी। गीत के बड़ा अच्छा लाइन बा की राह चलिला तो रोकेला सोनार सैया जी तो काहे अनतिया गढ़वला उधार सैया जी कि काहे अनतिया गढ़वला उधार सैया जी काहे नथिया गढ़वला उधार सैया हेलो तो जब ये बात मर्दा के पता चलल भैया ओह पति के विजय भैया यह के तबला बजले बनी भैया जी जब मर्दा के पता चल गई कि हमार मेहरारू के भरल बाजार में केहू छेड़ दिले बा तब बताई हाथना मर्द थोड़े नॉर्मल होला लोग जब ओकर मेहरारू केहू छेड़ी तब ओकर जियल धिकारे न बा। गीत के भाव बा मर्दा कहता जब पता चलल तब भइल जम के मार धनिया जब पता चलल तब भइल जम के मार धनिया मर्दा कहता कि राह आ रोकी न टोकी अब सोनार धनिया औरतिया कहती है ये राजा जी चाहे बाजार में हम भंटा किने जातनी चाहे मुरई किने जातनी उद्धव से आके कहता काहे हो उधार कहिया चुकैबू चली चाहे रहिया हके चली चाहे गली कहेला की औरतिया कहतिया कि जदी करते होई हमारा से प्यार राजा जी कि जदी करते होई हमारा से प्यार राजा जी तो जाके अभी ये चुका दो उधार उधार राजा जी अरे अभी चुका दो उधार राजा जी एमे धुन बाजी मर्दा मनावता ए भैया मर्दा मनावता आ कहता गोरिया चांद के जोड़िया नियन गोर बाड़ू हो गोरिया चांद के जोड़िया नियन गोर बाड़ू हो गोरिया चांद के जोड़िया नियन गोर बाड़ू हो। अच्छा अगर अच्छा लगा तो ताली बजा दीजिए सब हमनियों के कलाकार खातिर बाकी तो सब लोग भैया हुकारी तो होबे करी हमनियों के शांत गवैया है जब एक बार हमनियों के मनोबल बढ़ा दीजिए सब।
कि गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो तहर जोड़ के नहीं है बेजोड़ बाड़ू हो तहर जोड़ के नहीं है बेजोड़ बाड़ू हो कि काहे अनोखिया बढ़वा उधार औरतिया कहतिया ए राजा जी हम चाहत बानी कि जब हमार लइका फैका हो जाए अमृत भैया तब रउआ घर से हमार बाहर जाई तब तक हमके अकेले मत छोड़ी लइका फैका होई त जइहा तू बाहर तब नाही ससुर में बाउर लगी हमारा ऐसे मत धर के पगली ना तो काले चढ़ा दिया सब भैया हमारे सब लोग चढ़ा दी अमित उपाध्याय भी हुए बेहाया कि ज्योति करते होई हमारा से प्यार राजा जी जाति करत होई हमारा से प्यार राजा जी ज्योति करते होई हमारा से प्यार राजा जी जाके अयोध्या चुका दो उधार राजा जी एगो जोरदार ताली बजा के आशीर्वाद दीजिए सब बस यह आशीर्वाद चाहिए आपके और चंदन भैया आदेश हुई तो और गाय एक दुगो ना तब कल्लू भैया को बुलावल जाओ एगो और